प्रेम पत्थर को भी भगवान बना दे। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। हाँ, प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। प्रेम शैतान को इंसान बना देता है। हाँ, प्रेम शैतान को इंसान बना देता है। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। प्रेम से जीत लिया श्याम को राधा रानी। प्रेम से जीत लिया श्याम को राधा रानी। प्रेम ने कर दिया मीरा के जहर को पानी। प्रेम ने कर दिया मीरा के जहर को पानी। प्रेम परिचय को भी पहचान बना देता है। हाँ, प्रेम परिचय को भी पहचान बना देता है। प्रेम परिचय को भी पहचान बना देता है। हाँ, प्रेम परिचय को भी पहचान बना देता है। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। तो हे देवताओं, कठे ही जाने की आवश्यकता नहीं है। प्रेम से अठे ही पुकारो, भगवान अठे ही सुनेगा। ब्रह्मा जी बहुत राजी होगा, शिव जी ने साधुवाद दियो है और सब साहब मिलकर भगवान की बठे ही स्तुति करे। सुनि बिरंचि मन हर्ष तन, पुलक नयन भय नीर। स्तुति करत जोरि कर, सावधान मति धीर। देखो, कोई के याद हो तो सागे गाओ, या संक्षिप्त रामायण में हो तो ढूंढ ल्यो और सब सागे भगवान की प्रार्थना करां। सीता राम राम राम, सीता राम राम राम। सीता राम राम राम, सीता राम राम राम। हे सीता राम राम राम, सीता राम राम राम। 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 हे जय जय सुर नायक जन सुखदायक प्रणत पाल भगवंता। गोद हितकारी जय असुरारी सिंधु सुता प्रिय कंता। हे पालन सुर धरणी अद्भुत करणी मरम न जानहि कोई। जो सहज कृपाला दीन दयाला करहु अनुग्रह सोई। जय जय अविनाशी सब घट वासी व्यापक परमानंद। अविगत गोचीतम चरित पुनीतम माया रहित मुकुंदम। जेहि रागी विरागी अति अनुरागी। चित्त हमारी, जानिय भगति न कोई। ए जो भव भय भंजन मुनि मनरंजन, गंजन विपति मरोसा। मन वच क्रम बानी, छाड़ी सयानी, शरण सकल सुर जोसा। ए सारद सुत शेषा, विषय अशेषा, जाकहु कोऊ नहीं जाय। जेहि दीन पियारे, दीन पुकारे, द्रवहु सो श्री भगवान। ए भव बारिधि मंदर, सब विधि सुंदर, गुण मंदिर सुख कुंद। मुनि सिद्ध सकल सुर, परम भयातुर, नमत नाथ पद कंद। सीताराम राम राम, सीताराम राम राम। सीताराम राम राम, सीताराम राम राम। ए सीताराम राम राम, सीताराम राम राम। सीताराम राम राम, सीताराम राम राम। सीताराम राम राम, सीताराम राम राम। सीताराम राम राम, सीताराम राम। हे सीताराम राम राम, सीताराम राम राम। सीताराम राम राम, सीताराम राम राम। देवता मिलकर और भगवान से प्रार्थना करे। आकाशवाणी होवे, जानि सभय सुर भूमि सुनी, बचन समेत सनेह। गगन गिरा गंभीर भई, हरनि शोक संदेह। देवताओं की प्रार्थना सुनकर आकाशवाणी हुई है और भगवान के बोल्या, श्री राम जय राम सब बोलो साहब। जानि डरपहु मुनि सिद्ध सुरेसा। श्री राम जय राम जय जय राम। तुम्हि लागि धरि हउँ नर वेसा। श्री राम जय राम जय जय राम। ए अंसन सहित मनुज अवतारा। श्री राम जय राम जय जय राम। लेहउँ दिनकर वंश उदारा। श्री राम जय राम जय जय राम। हे नारद बचन सत्य सब करिहउँ। श्री राम जय राम जय जय राम। परम शक्ति समेत अवतरिहउँ। श्री राम जय राम जय जय राम। अब तो भगवान कवे, देवताओं थे डरो मत, मैं थारे लिए मनुष्य शरीर धारण करूंगा। और नारद जी जो मने श्राप दियो है, बीने मैं पूरो करूंगा। भाई, दशरथ और कौशल्या के घर में मेरो अवतार हो। कश्यप अदिति महातप कीना। अरे कश्यप जी और अदिति बहुत तप कर्यो, मैं बाने वरदान दियो थो, भाई दशरथ कौशल्या बण्या है, मैं बाके घर में अवतार लेऊंगा। आकाशवाणी में भगवान ये सब बात कह दी है, तो देवता बहुत राजी होगा, बहुत प्रसन्न होगा। धरती ने बड़ो आनंद है साहब। और ब्रह्मा जी सैं सिखावे देवताओं, भगवान आवेगा सो क्यूं करेगा, पण आपां ने भी भगवान के सागे ही रहणो चाहिए, भगवान ने चोखो लागेगो। अब भगवान की सहायता तो आपां के करां, पण भगवान के सागे रवांग जो भगवान ने चोखो लागे। जियां घर में कोई छोटो सो टाबर, माँ काम करे और वो टाबर बर्तन ल्या ल्या पकड़ा देवे, तो माँ कहे, देखो म्हारलो टाबरियो काम करे लागो, राजी होवे। अरे कई बार तो काम करे के वो काम बढ़ा दे है, फिर भी माँ ने चोखो लागे है। अइयां ही भगवान के काम में जका जुड़ जा है के भगवान बां से बहुत प्रेम करे। और अब सब देवता ने ब्रह्मा जी कहे, थे बंदर और भालू बन जाओ और जमीन पर अवतार ले लो। भगवान आवेगा, बांके अवतार में सहायता करो। भगवान शंकर भी अवतार लेने की तैयारी करे लागा। पार्वती जी बोली, महाराज, कठीने की तैयारी है? देवी, राम जी को अवतार होसी सो मैं जाऊंगा, मैं भगवान की सेवा करसूं। तो पार्वती जी बोली, महाराज, मैं भी चालसूं। देवी, तू कोनी चाल सके। क्यों? मैं ब्रह्मचारी बनकर जाऊंगा, सेवा करूंगा, तो ब्रह्मचारी के सागे नारी कियां रहेगी? तो पार्वती जी बोली, महाराज, थे जाओ, चोखी बात है, थे के बणोगा या तो बताओ। भगवान शंकर बोल्या, मैं बांदरे के रूप में जासूं। पार्वती जी बोली, तब तो और बढ़िया है, मैं थारी पूंछ बण जासूं, थारा पीछे पीछे ही रहूंगी और राक्षसां ने मारने को काम मैं बहुत बढ़िया कर दूंगी। थाने कम करनो पड़सी, ज्यादा मैं ही देख लेसी। अयां भगवान शिव जी भी तैयारी कर ली है। अब आपां चालां श्री अयोध्या। एक बार साहब जय जयकार सब करो, क्योंकि अयोध्या में भी भगवान की प्राण प्रतिष्ठा को बहुत कम समय, एक महीनो से भी कम समय बच्यो है। एक बार प्रेम से, भाव से साहब बोलिए अयोध्या धाम की जय, सरजू मैया की जय, चारों भैया की जय, हर हर महादेव। अवधपुरी रघुकुल मनि राउ। अवधपुरी रघुकुल मनि राउ। ये वेद विदित तेहि दशरथ नाउ। वेद विदित तेहि दशरथ नाउ। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। हृदय भगति मति सारंग पानी। हृदय भगति मति सारंग पानी। अवधपुरी रघुकुल मनि राउ। अवधपुरी रघुकुल मनि राउ। श्री अयोध्या जी, आपणे सात पुरियां बड़ी पुण्यदायिनी है। बामें सबसे पहलो नाम ही अयोध्या को है। अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, द्वारावती, ये सात पुरी। तो अयोध्या में महाराज दशरथ जी को शासन चाल रह्यो है। वेद में बांके नाम की प्रतिष्ठा है। धर्म धुरंधर है राजा। अच्छा, बांको परिवार कियां को है, जे तुलसीदास जी लिखे, कौसल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल। कौसल्यादि नारी बहुत महाराज ने प्यारी है और वे सब पति का अनुकूल रवे है और दोनों मिलकर करे पति पत्नी भगवान हरि के चरणां में दृढ़ प्रेम करे है। और हरिपद कमल विनीत। देखो, एक काम जीवन में बहुत कठिन है। भगवान के चरणां में दृढ़ प्रेम होणो बहुत कठिन है। और प्रेम हो भी जावे कोई कारण से, तो फिर विनीत भाव रहणो बहुत कठिन है। ओ मैं कोनी मरे साहब, मैं करियो, मैं करियो, मैं भजन करूं, ओ भी तो अभिमान है। मैं मंदिर में जाऊं, मैं कथा करूं हूं, मैं कथा सुणूं हूं, ओ मार गिरे है साहब, अभिमान। विनीत भाव सहस कठिन है साहब। सब करते हुए एकदम विनीत, विनीत, दीन भाव, विनीत भाव। आदमी बोले तो साहब इयां लागे अमृत झरे, विनीत भाव। तो ए दशरथ जी का परिवार में सारा गुण है, कोई कमी नहीं है। फिर भी संसार है, संसार है देखो, कोई न कोई कमी तो रवे ही है। अयांको जीवन कठे ही कोनी मिलेगो जठे कोई कमी नहीं। तो महाराज के जीवन में के कमी है? देखो, एक बार भूपति मन माही, भई गलानी मोरे सुध नाही। एक बार महाराज दरबार में बैठ्या है, मन में ग्लानि हुई, ग्लानि से मन भरगो है, आंसुआं से आंख्यां भरगी है। अरे मैं बूढ़ो होगो, हाल ताईं मेरे घर में बेटे को जन्म कोनी होयो। अरे देखो, बेटे की इच्छा से मैं कत्ता ब्याह कर लिया। एक राणी कौशल्या से बेटो कोनी होयो तो दूसरो ब्याह कर लियो, कैकई से कोनी होयो तो तीसरो कर लियो। मैं मेरो प्रयास तो घणो ही कर्यो, पण काम पट्यो कोनी है। महाराज दुखी होगा है। तो साहब आंख्यां में आंसू आ गया। तो के करे महाराज? देखो, जब जीवन में कोई दुख सतावे तो आपां ने के करणो चाहिए? रामचरित मानस आपां ने बतावे है के करणो चाहिए। दशरथ जी के करे? गुरु गृह गए अजि तुरत महिपाला, चरण लागि करि विनय विशाला। तुरत, तुरत, तुरत खड़्या होगा साहब और सीधा गुरुजी के घरां कानी चाल्या। जब बांका सेवक देखे रे, आज के हो गयो? महाराज इयां थोड़ी जावे, चक्रवर्ती सम्राट है। ए चाले जे सागे सागे कोई छत्र लेकर चाले रे, कोई चंवर लेकर चाले है रे, आगे आगे घोषणा करे है, महाराज पधार रिया है, सावधान, इयां बोले है। आज वे महाराज एकला ही जा रिया है, के कारण है? जब सेवक छत्र लेकर, चंवर लेकर भाग्या है, दशरथ जी बोल्या, नहीं, थे जाओ, आज मने एकले ने जाणो है। और कठे जावे? गुरु गृह। आप परला गुरु जी महाराज के घर में गया है, चरणां में गिर पड़्या है, चरण लागि करि विनय विशाला। आपका दुख सुणाया, आपका सुख सुणाया। अरे देखो कितने काम की बात है, जीवन में जब कोई दुख सतावे तो एक ठिकाणो तो आपणो इयांलको होणो चाहिए कि जठे जाकर आपां रो सकां, आपका दुख सुणा सकां। आपणी भाषा में कवां तो मन की भाफ निकाळ सकां साहब। आज के आदमी के पास में मन की भाफ निकालने की जगह नहीं है साहब। अब कुकर में से भाफ नहीं निकले तो के हुए फिर? फाट जा कोनी? बी आदमी को काळजो फाट जा फिर साहब। या तो आत्महत्या कर ले, नहीं और क्यूं अड़ंगो खड़े हो जा, मर जा फिर। मन में ज्यादा गांठ राखणी नहीं चाहिए साहब। आ बीमारी को इलाज डॉक्टर के करे बापड़ो, दिखे कोनी बा। बा तो आपां ने ही बेरो है, जेके के घायल की कति घायल जाणे, जेके के है बो ही जाणे। तो साहब, मैं तो कह्या करूं कथा में रे भाईड़ा, कोई एक आधी जगह इयांलकी राखो, रोणे की जगह भी राखो। हांसणे को तो संसार घणो ही है। कोई कोई जगह इयांलकी जठे आपां जाकर रो सकां साहब। दशरथ जी महाराज गया है, चरणां में गिर पड़्या है और बोल्या, वारी वारी जाऊं गुरु जी चरणों में आपके। वारी वारी जाऊं गुरु जी चरणों में आपके। वारी वारी जाऊं गुरु जी चरणों में आपके। ये धर्म में लगाए और छुड़ाए कर्म पाप के। धर्म में लगाए। चरण लागी करी विनय विशाला, बहुत विनती करी। और फिर के कह्यो कि निज दुख सुख सब गुरहि सुनायो, कहि वसिष्ठ बहु विधि समझायो। राम, राम। देखो, आपको दुख सुनायो, आपको सुख सुनायो है, दुख भी सुना दियो, सुख भी सुना दियो। वशिष्ठ जी बोल्या, राजा, आप धैर्य धारण करो, आपके घर में चार बेटा होसी, एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, पूरा चार होसी। त्रिभुवन विदित भगत भए हारी। अब तो बींके लिए यज्ञ करणो पड़ेगो। राजा बोले, महाराज, जो करणो थे ही करो, म्हारलो काम तो पूरो होगो। मैं तो थारे चरणां में प्रार्थना कर दी कि अब मैं क्यूं ही कोनी करूं, मेरो काम तो अत्तो ही है, बाकी काम थाने ही करणो है। तो गुरुजी बोल्या, ठीक है। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। श्रृंगी ऋषि ने गुरुजी बुलायो है वशिष्ठ जी, और अयोध्या में पुत्र की कामना से एक यज्ञ की रचना हुई है और यजमान के स्थान पर गुरुजी बैठा है। स्वाहा, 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 आहुति दी जा रही है। भगति सहित मुनि आहुति दीने, प्रगटे अग्नि चरु कर लीने। देखो, भक्ति मिलाकर वशिष्ठ जी आहुति देई है। पूर्णाहुति पड़ी तो अग्निदेव प्रगट होगा है। बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय, वेद नारायण भगवान की जय, अग्नि नारायण भगवान की जय। हर हर महादेव। अग्निदेव प्रगट, हाथ में खीर को प्रसाद ले राख्यो और वशिष्ठ जी ने दियो महाराज ने। जो वशिष्ठ कछु हृदय विचारा, हे वशिष्ठ जी महाराज, थे जो भी हृदय में विचार कर्यो है, वो थारो पूरो हो जावे। अब गुरुजी महाराज राजा ने बुलावे, राजा यो प्रसाद है, थारली राणियां ने दे दे। तो दशरथ जी तबही राव प्रिय नारी बुलाई, कौशल्यादि सब आगी है। अर्ध भाग कौशल्याहि दीना, आधो कर्यो बीने और आधो कौशल्या जी ने दे दियो, और आधो बच्यो के फिर बींका दो भाग कर्या, एक कैकेयी जी ने दे दियो, फिर जो अंत में बच्यो के बींका फिर दो भाग कर्या, एक कौशल्या जी ने दियो और एक कैकेयी ने दियो कि थे दोनों जणी मिलकर और सुमित्रा के हाथ में दे दो। आ कथा रामचरित मानस में लिखी है। पण संत लोग एक और कथा सुणावे कि देखो, आधो भाग कौशल्या जी ने दियो और आधा का दो भाग कर्या, एक कैकेयी माता ने दियो और एक सुमित्रा माता ने दियो। लेकिन सुमित्रा माता के हाथ में जको प्रसाद थो के, वो एक चील पक्षी आयो, जको झपट्टो मार लेगो। अब बा सुमित्रा जी तो रोवा लागी, म्हारलो प्रसाद तो लेगो वो पक्षी लेगो, मेरे तो बेटो कोनी होवे। कौशल्या जी बोली, बहन रोवे मता तू, अभी मैं म्हारलो प्रसाद खायो कोनी है। तो सुमित्रा जी ने वे दोनों जणी, कौशल्या जी और कैकेयी माता, दोनों आप हारे प्रसाद में से थोड़ो थोड़ो प्रसाद दे दियो है सा। अर वो चील प्रसाद लेकर उड़्यो है, उड़ता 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 बठे जाकर गयो है जठे माता अंजनी तपस्या कर रही है। पवन देव इत्तो जोर से झटको मार्यो है, पक्षी की चोंच से प्रसाद छूट गो है और पवन देव के वेग से वो प्रसाद माता अंजनी के अंजलि में आकर कर गयो है साहब। माता अंजनी देखे यो के है, यो तो प्रसाद है, खीर को प्रसाद है। माता अंजनी बींको भक्षण करे है। इसी कारण माता अंजनी के गर्भ से श्री महाराज को प्रागट्य हुआ है। बोलिए बजरंग बली की, हनुमान जी महाराज की, बोलिए पंच पंचमुखी बालाजी महाराज की जय। हर हर महादेव। हरि ओम। अंजनी के लाल लला, करियो सबका भला। हरि ओम, अंजनी के लाल लला। ए बाबा। करियो सबका भला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। बाल समय में खेलत खेलत, बाल समय में खेलत खेलत, सूरज जा निकला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। ए हम सब आए शरण तिहारी। हम सब आए शरण तिहारी। ए बाबा, हम सब आए शरण तिहारी। हम सब आए शरण तिहारी। काटो सबकी बला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। श्री राम हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। ए जो कोई आवे ध्यान लगावे, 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 सबकी नाव चला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला। हरि ओम, अंजनी के लाल लला, करियो सबका भला, करियो सबका, करियो सबका भला। और अब अठे ए सब मातावां गर्भ धारण करे। तुलसीदास जी महाराज कहे, जा दिन ते हरि गर्भहि आए, सकल लोक सुख संपत्ति छाए। जके दिन से भगवान गर्भ में आया के सुख संपत्ति सगळे छागा। और भगवान का आने को समय होगो है। जोग लगन ग्रह वार तिथि सकल भए अनुकूल। चर अरु अचर हर्ष जुत राम जन्म सुख मूल। जोग लगन ग्रह बार तिथि सब अनुकूल हो गए। भगवान का आने को बिल्कुल समय होगो है। तुलसीदास जी तिथि की घोषणा करे। नौमी तिथि मधुमास पुनीता। बोलो, बोलो। शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता। ए मध्य दिवस अति शीत न घामा। पावन काल लोक विश्रामा। ए शीतल मंद सुरभि बह वाऊ। हर्षित सुर संतन मन। तिथि बताई, तिथि है नवमी तिथि, मधुमास। चैत के महीने ने मधुमास कवे है, बैसाख के महीने ने माधव मास कवे है। तो नवमी तिथि मधुमास मुनि पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत समय, दोपहर को समय है, न ज्यादा गर्मी है, न ज्यादा सर्दी है, भगवान का आने को समय होगो है। अब देखो, भगवान जब आवे है तो देवता सब आकाश में छागा है, आप आपकी स्तुति करे है। ब्रह्मा जी कह्यो, हे देवताओं, थे भगवान की गर्भ स्तुति कर कर थारे थारे लोक में चले जाओ। थे अठे मत रहो, भीड़ मत करो, भगवान को अवतार गुप्त रूप में होने जा रह्यो है। अभी के बाद तो भगवान का आने को समय होगो है, तो देवता लोग भगवान की स्तुति कर लेवे है। सुर समूह विनती करी, पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। सारा देवता भगवान की स्तुति कर कर आप आपके धाम में चल्या गया। तब भगवान प्रगट हुए। तुलसीदास जी कहे जग निवास, अरे जके परमात्मा को वास, निवास सारे जगत में है, वो जगन निवास भगवान आज प्रगट होने जा रहा है। देखो, आपां उत्सव मनावांगा बाद में, पहले या जन्म की स्तुति और कथा हो जावे। उत्सव मनावांगा जब मैं आपने कह दूंगा, अभी आप लोग थोड़ा धैर्य से रहो। अब भगवान माता कौशल्या के महल में प्रगट होवे हैं, प्रकाश होवे लागो है। माता देखे के होयो, के होयो, चतुर्भुज रूप में भगवान प्रगट हो जावे। बोलिए चतुर्भुज नारायण भगवान की जय। भए प्रगट कृपाला। दीन दयाला कौशल्या हितकारी। हरषित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। ए भाई। प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। ए। लोचन अभिरामा तन घनश्यामा, निज आयुध भुज चारि। भूषण बनमाला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। हे। कहु दुई कर जोड़ि स्तुति थोड़ि, केहि विधि करूँ अनंता। माया गुण ज्ञानातीत अमाना, वेद पुराण भणंता। प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। करुणा सुख सागर सब गुण आगर, जेहि गावहि सुत संता। सो मम हित लागी जन अनुरागी, भयो प्रगट श्रीकांता। ए भाई। प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। ब्रह्मांड निकाया निर्मित माया, रोम रोम प्रति भेद कहै। सौपुर सो बासी यह उपहासी, सुनत धीर मति थिर न रहै। प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना, चरित बहुत विधि कीन्ह चाहा। कहि कथा सुहाई मात बुझाई, जेहि प्रकार सुत प्रेम लहै। प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। माता पुनि बोली सो मति डोली, तजहु तात यह रूपा। कीजै शिशु लीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। सुनि बचन सुजाना रोदन ठाना, होई बालक सुर भोपा। यह चरित जे गावै हरि पद पावै, ते न परै सहित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। भगवान कौशल्या जी के महल में प्रगट होगा है। माता जी स्तुति करे है, तो भगवान बोल्या, माता जी, स्तुति से काम कोनी चले, मैं तो थारो बेटो बनकर आयो हूँ। कौशल्या जी बोली, महाराज, ओ क्यां को बेटो चार हाथ आरो, थे तो जगत का बाप बनकर आया हो। भगवान बोले, के करूं? कौशल्या जी बोली, दो हाथ आरा बणाओ। तो भगवान दो हाथ आरा बणगा। माता जी, अब ठीक है ना? नहीं, अत्ता बड़ा ठीक कोनी, छोटा बण जाओ। भगवान बिल्कुल छोटा बणगा, जियां अबार जन्म होयो है। पूछो, माता जी, अब ठीक है ना? अरे बोले, थे तो बोलो हो, अत्तो बड़ो टाबर बोले थोड़ी है। तो भगवान चुप होगा। माता जी, ठीक है ना? बोले, बिल्कुल ठीक कोनी। क्यों? बोले, टाबर तो रोवे है। तो माता जी की बात सुनी के सुनि बचन सुजाना रोदन ठाना। राम जी रोणो ठाण दियो है। अरे अत्ता रोया, अत्ता रोया। तुलसीदास जी कहे, ये चरित जे गावे। अरे भगवान के जन्म की कथा ने कोई गावे के ते न परइ भव कूपा, भव रूपी कुआ में कोनी पड़े। और जद बालक की आवाज रोणे की सुणी ना, तो बालक जन्म सुना रानी सब दौड़ महल में आई है। कौशल्या की गोद प्रभु को देख देख हरषाई है। दासियां भागे लागी है। दशरथ जी ने कह्यो, महाराज बधाई हो, बधाई हो, थारे घर में पुत्र को जन्म होयो। दशरथ जी बहुत आनंद में साब, उठणो चावे, उठ्यो कोनी जावे। परमानंद पुरी मन राजा, कहा बुलाई बजावहु बाजा। अरे गुरुजी महाराज ने समाचार दियो, अरे बाजा आरा ने बुलाओ, अरे बाजा बजाओ। महाराज की आज्ञा हुई। गुरुजी महाराज आया है, बालक का दर्शन करया है। अरे अयोध्या में सगळे वो समाचार फैलगो के जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। हाँ, हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। हाँ, हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। ए जायो। जय हो। जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। अरे राजा लुटावे अन धन सोना। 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 और रानी। जय हो। रानी लुटावे छाप छल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। रानी लुटावे छाप छल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो कौशल्या ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। बाजो बाजो सोहन थाल, दशरथ आंगणिये। बाजो बाजो सोहन थाल, दशरथ आंगणिये। बाजो बाजो सोहन थाल, दशरथ आंगणिये। अरे सूखा सरवर जल से भरिया। सूखा सरवर जल से भरिया। जल से भरिया। जल से भरिया। हो रयो मंगलाचार। जामा ब्राह्मण आया। बंध गई बंधन वार। मेरे रामा बंध रही बंधन वार, दशरथ आंगणिये। बाजो बाजो सोहन थाल, दशरथ आंगणिये। बाजो बाजो सोहन थाल, दशरथ आंगणिये। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। हाथी दीने, घोड़ा दीने। और दीने पालकी। हाथी दीने, घोड़ा दीने। और दीने पालकी। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। जय रघुबर लाल की। जय रघुबर लाल की। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। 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 अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। हाथी दीने, घोड़ा दीने। और दीने पालकी। हाथी दीने, घोड़ा दीने। और दीने पालकी। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। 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 अयोध्या में बहुत बहुत आनंद होयो। और खूब उत्सव मनायो जा रियो है। इतने में एक समाचार और मिल्यो है। कैकई एक सुमित्रा ने अब दो पुत्रों को जन्म दिया। घर घर होने लगी बधाई, दान मान सम्मान किया। ये सरजू में उठी तरंगे, दिन बढ़कर हो गया मास। कौशल्या के आंगने आए जगत निवास। कौशल्या के आंगने आए जगत निवास। कौशल्या के आंगने आए जगत निवास। ये धरती पे खुशियाँ छाई। धरती पे खुशियाँ छाई। अरे आनंद बरसे आकाश। कौशल्या के आंगने आए जगत निवास। कौशल्या के आंगने आए जगत निवास। कौशल्या के आंगने आए जगत निवास। प्रेम मगन होय सखियां नाचे, मंगल गान करे हर्षे। प्रेम मगन होय सखियां नाचे, मंगल गान करे हर्षे। कल्प वृक्ष के पुष्प देवता बार बार नभ से बरसे। कल्प वृक्ष के पुष्प देवता बार बार नभ से बरसे। ये शंभु दर्शन करने को, शंभु दर्शन करने को, अजी शिव आए तज कैलाश। कौशल्या के आंगने आए जगत निवास। कौशल्या के आंगने आए जगत निवास। कौशल्या के आंगने आए जगत निवास। इतना में एक समाचार आयो कि कैकई माता एक बालक ने जन्म दियो है। अरे श्री सुमित्रा माता तो दो टाबरां ने सागे ही जन्म दियो है। अब सब कहे, चालो सखियां दशरथ जी रे द्वार। अनोखी चर्चा हे सुणी जी म्हारा राज, अनोखी चर्चा हे सुणी जी म्हारा राज। दशरथ जी रे ये जन्म्या सुत चार, दशरथ जी रे जन्म्या सुत चार। अरे अनोखी चर्चा हे सुणी म्हारा राज। सखियां के चालो चालो, महाराज के चार राजकुमार आज एक सागे जन्म्या कि चारों भैया। जय हो। चारों भैया प्रगट भए आज, अवध में लडुआ बटे। चारों भैया प्रगट भए आज, अवध में लडुआ बटे। रघुरैया। जय हो। रघुरैया प्रगट भए आज, अवध में लडुआ बटे। रघुरैया प्रगट भए आज, अवध में लडुआ बटे। अरे लडुआ बटे रे ढोल बजे रे। लडुआ बटे रे ढोल बजे रे। अरे झिनी झिनी, झिनी झिनी, झिनी झिनी उड़त गुलाल, अवध में लडुआ बटे। झिनी झिनी उड़त गुलाल, अवध में लडुआ बटे। रघुरैया प्रगट भए आज, अवध में लडुआ बटे। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। हाथी दीने, घोड़ा दीने, और दीने पालकी। हाथी दीने, घोड़ा दीने, और दीने पालकी। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। हाथी दीने, घोड़ा दीने, और दीने पालकी। हाथी दीने, घोड़ा दीने, और दीने पालकी। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। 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 अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। अवध में आनंद भयो। जय रघुबर लाल की। आप सबां ने राम जन्म की बहुत बहुत बधाई हो, बधाई हो। बधाई हो। बाबा से भी, बाबा। राम राम। बाबा। राम राम। ए बाबा। राम राम। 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 आही रे दादा, ई देखा, ई रतनगढ़। बाबा। राम राम। ओ बाबा। राम राम। बहुत बढ़िया साहब, यहीं लग्या रो, बाबो बेड़ा पार करी देसी। और देखो, सह देवता भेष बदल बदल कर आकर दर्शन करे। सबके घर में आनंद होयो। अरे दशरथ जी को तो बेटो होयो, पण सह सबके कह्यो, गृह गृह बाज बधाव शुभ, प्रगटे सुषमा कंज, हर्षवंत सब सब सब, जह तह नगर नारी नर वृंद सब। अबीर गुलाल इता उड़ा, अइयां लागे कि रात हो जासी। पण सूर्य भगवान आपके कुल में आनंद देखने के लिए रुक गए। तुलसीदास जी कवे, मास दिवस कर दिवस भा, मरम न जानइ को। रथ समेत रवि थाक्यो, निशा कवन विधि हो। एक महीने को एक दिन हो गयो। अब रात कियां हुवे साहब, सूर्य भगवान जठे रुक जावे। तो एक महीने को एक दिन हो गयो, मरम कोई नहीं जाणे है। और देवता भेष बदल बदल कर आवे। शिवजी पार्वती ने कहे, देवी, एक मेरी चोरी की बात सुणे। महाराज, थे चोरी भी करो के? शिवजी बोल्या, मैं कोई के घर से बर्तन भांडा थोड़ी चोरी करां, बर्तन भांडा थोड़ी चोरी करां। तो मैं मैं बिना बताए अयोध्या चल्यो गयो, आ चोरी है। तो पार्वती जी बोली, एकला गया के थे? बोले, नहीं, काग भुसुंडी संग हम दो। पार्वती जी नाराज होगी, बोली, मन्ने तो कोनी लेगा सागा, अर बी कागले ने सागे लेगा, वो कागलो ही सोणो लाग्यो के थाने? शिव जी बोल्या, कागले के रूप में कोनी गयो तो आदमी बनकर गयो। आज बाबा को दिन है, शिव जी को सुणो और गाओ, बोलो। आज अयोध्या की गलियों में घूमे जोगी मतवाला। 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 अलख निरंजन, अलख निरंजन। अलख निरंजन, अलख निरंजन। देखूंगा तेरा लाला। आज अयोध्या की गलियों में घूमे जोगी मतवाला। आज अयोध्या की गलियों में घूमे जोगी मतवाला। अयोध्या की गलियां में जोगी घूमे है। अरे, दर्शन करने के लिए द्वार पर गया आगे, जब द्वारपाल बाना जाण कोन दिया। शिव जी बोल्या, भाई, अत्ता लोग जा रहे, मन्ने क्यों रोको? द्वारपाल बोल्या, टीटी बे नहीं पकड़े जके कने टिकट नहीं होवे, थे कोन जा सको। जबरदस्ती करी तो वे धक्का मारे लागा। धक्का मारता मारता सरयू किनारे पहुंचा दिया। शिव जी बोल्या, काग भुसुंडी, आपां आया तो दर्शन करण ने, दर्शन तो मिल्या कोनी और धक्का ऊपर से मिल्या, अब के करां? तो बोले, अब भगवान ही जो करसी सो करसी, अब विश्वास कर कर बैठ जाओ। आपणो प्रयास तो पूरो होगो। अरे देखो, प्रयास से बात नहीं बणेगे, जद भगवान के विश्वास पर छोड़ दो। जो थारले प्रयास से काम नहीं बण्यो, शिव जी आपां ने सिखावे, परमात्मा के विश्वास पर छोड़ दो। कोई कोई क्षेत्र हो साहब, या तो दर्शन की बात है। जब जीवन दुख से घिर जाए, कोई बात समझ में ना आए, तुम करके भरोसा। कर कर है साहब, परम पिता पर राम शरण में आ जाना। करके भरोसा परम पिता पर राम शरण में आ जाना। हाँ, राम शरण में आ जाना। जब जीवन दुख से घिर जाए, जब जीवन दुख से घिर जाए, कोई बात समझ में ना आए, तुम करके भरोसा परम पिता पर राम शरण में आ जाना। राम शरण में आ जाना। राम शरण में आ जाना। शिव जी बैठ गए है, अब राम जी बुलाओ। तो शिव जी मन ही मन बात करे, हे राम जी, मैं थारा दर्शन करण आयो और लोग धक्का मार दिया, कृपा करो। राम जी बोल्या, हे भोलानाथ, मैं टाबर हूं, मैं बड़ो होतो के मैं थारे कने आ जातो, टाबर के कर सके बताओ? तो शंकर भगवान बोल्या, टाबर रो तो सके है के, टाबर के रोणे में बहुत ताकत है, सारे घर का ने बस में कर लेवे सा। तो राम जी रोवे लागा है। कौशल्या जी घणी चुप करावे पण कोनी होवे। दशरथ जी आया, घणा ही कोशिश करे, चुप कोनी होवे। दशरथ जी बोल्या, कौशल्या, कोई की नजर लाग गई है, कोई नजर उतारण हारे ने बुलाओ। अब दूतां ने भेज्या है, सरयू जी के किनारे पर पूछ्या है, बाबा, कोई नजर उतारणो जाणो के? शिव जी ने पूछ्यो, तो बाबो कहे, मैं तो इयां की नजर उतार दूं जो जीवन में दोबारा लागे ही कोनी। तो चालो बाबो जी चालो। लेकर आया है। कौशल्या जी की गोद में भगवान रो रहा है। शिव जी इशारो कर्यो कि अब तो चुप हो जाओ। नजर सी नजर नी मुलाकात कर ली, नजर सी नजर नी मुलाकात कर ली, रहे दोनों खामोश और बात कर ली। राम जी चुप होगा है साहब। कौशल्या जी देखे बाबो तो जोर को साहब, नजर उतार दी देखता ही। शिव जी देख्यो अब आगे कुछ बात बढ़े। तो भगवान शंकर कहे, माता जी, नजर तो उतर गई, पण एक बात म्हारली सुण, मैं हाथ देखणो भी जाणूं। थे कहो तो थारले बेटा को हाथ देख दें। हाँ महाराज, देखो। अइयां कियां देखूंगा? मेरी गोदी में देवे जद देखूं। कौशल्या जी बोली, ओ कोनी हो सके। क्यों? ये दिखाऊं कोनी लाडलो, नजर लग जाए। दिखाऊं कोनी लाडलो, नजर लग जाए। दिखाऊं कोनी लाडलो, नजर लग जाए। ये नजर लग जाए जी, नजर लग जाए। नजर लग जाए जी, नजर लग जाए। अरे रे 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 रे, दिखाऊं कोनी ए लाडलो, नजर लग जाए। दिखाऊं कोनी लाडलो, नजर लग जाए। दिखाऊं कोनी लाडलो, नजर लग जाए। भगवान शंकर बोल्या, दिखाणो तो दिखा दे, नहीं मैं चल्यो जाऊंगा, मैं इयाल बियाल को साधु नहीं हूं। अरे दर्शन करा दे मैया लाल का, जोगी मैं पूरे 100 साल का। ओ दर्शन करा दे मैया लाल का, जोगी मैं पूरे 100 साल का। ओ दर्शन करा दे मैया लाल का, जोगी मैं पूरे 100 साल का। हे जोगी मैं पूरे 100 साल का, जोगी मैं पूरे 100 साल का, जोगी मैं पूरे 100 साल का, मैया जोगी मैं पूरे 100 साल का। अरे जोगी मैं पूरे 100 साल का। दर्शन जय हो। दर्शन जय हो। अरे दर्शन करा दे मैया लाल का, जोगी मैं पूरे 100 साल का। हो दर्शन करा दे मैया लाल का, जोगी मैं पूरे 100, जोगी मैं पूरे 100, जोगी मैं पूरे 100 साल का। माता जी दर्शन कराणा हो तो करा करू दे, नी मैं तो चाल्यो। साधारण साधु। अब कौशल्या जी देख्यो बाबो जोर को है, शिव जी की गोदी में दे दिया है। अरे शिव जी राम जी का छोटा छोटा पगलिया पकड़ कर माथा में लगावे और आंख्या में लगावे। कौशल्या जी कह रहे, बाबा बुद्धि खराब होगी के, थे ब्राह्मण हो, म्हारले टाबर का पगा में सिर क्यों लगाओ थे? शंकर जी बोल्या कि पग की छोटी रेखा है, मैं देखूं। ए बाबो जी, पहली हाथ की रेखा कोनी देखो, क्यां की पग की रेखा देखो। अरे माता जी, थारले बेटे ने यात्रा बहुत करणी पड़ेगी, के पग में रेखा दिखे। चोखो बाबूजी, थे हाथ देखो भले। तो बोलिया कि माता, ओ थारलो जो बेटो है, वो संसार में ईंको नाम हो, ईंकी लोग आरती करेगा, पूजा करेगा, ईंकी कथा होगी। और हे माता, जो थारले बेटे को नाम लेवेगो, वो तो भवसागर से पार हो जाए। थोड़ी सी, थोड़ी सी परेशानी है, और तो सब बढ़िया ही बढ़िया है, थोड़ी सी। बाबूजी, बा पहली बताओ के है? बालापन जब लौं तब लौं खेले तब नैन आगे, होत ही किशोर बाबा कौशिक ले जावेंगे। बाल्यावस्था जब तक है, वो थोड़ा दिन थारे कने रहेगो, किशोरावस्था में जद आवेगो, जद आने विश्वामित्र जी नाम का महात्मा ले जावेगा। कौशल्या जी रोवे लागी, महाराज, मेरले बेटा ने साधु क्यों ले जावेगो? इयां की बात तो मत बोलो, दक्षिणा कम है तो और दे देस्यूं। मैया, आगे की बात तो सुन। असुर संहार मुनि कारज संवार, मग में गौतम तिया को तारि जग में जस पावेंगे। वो थारलो बेटो राक्षसां को नाश करेगो, असुर संहार, और मुनियां को कार्य करेगो, यज्ञ पूरो करेगो, और रास्ते में गौतम जी की पत्नी अहिल्या को उद्धार करेगो रास्ते में। अब फिर जनकपुर में जाकर के करेगो? जनकपुरी में जाय हर को कोदंड खंडि, जनक दुलारी को विवाह घर लावेंगे। यो जनकपुरी में जाकर शिव जी को धनुष तोड़ देगो और सीता जी से ब्याह कर कर आवेगो। अर बा सीता कियां की होवेगी? संसार में के स्वर्ग में भी हल्की सुंदर कोई नहीं है। कौशल्या जी राजी होगी, बोली, बाबो जी, अब बताओ वो साधु बाबो कद आसी? बीनणी को चाव ही हल्को रहे, चाहे जन्मतां ई मां सोचण लाग जाए, म्हारलो बेटो जल्दी जल्दी बड़ो होवे अर ब्याह होवे अर फिर बीनणी आवे। बीनणी के करसी? बोले, मेरा पग दाबसी। बा पग दाबसी के गलो दाबसी के साहब बताओ। आजकल जो दाबे वो ही जाणे। ठाडा काम है आज। बाकी सैं के घर में देखे, देखो सैं से बड़ी मुसीबत के है, सबके घर की दिखे, पण हर आदमी ई आशा में जीवे, मेरे सागे थोड़ी होसी। म्हारलो बेटो बढ़िया है। अरे बेटो तो बढ़िया है, बा आणा हारी भी कि बा घुमा देसी लाइन जद के कर लेसी। जकी बीनणी का चाव करे है के साहब, यही चाव तो करे ही, के करे। तो बाबा आगे के होसी बताओ, आगे की बात जल्दी बताओ। तो शंकर जी बोलिया, थारले बेटे को राज्याभिषेक को जोग है। लेकिन, लेकिन कहता ही राम जी घबराया, वो बाबो सारी कथा अबार ही सुनाओ। आपका छोटा छोटा हाथ और बाबा की बड़ी बड़ी डाढ़ी जको पकड़ कर खींची, ए बाबा, आगे मत बोलिए। हाँ, जतो बोलगो वो तो ही घणो ही है। कौशल्या जी बोली, ओ टाबर थारी डाढ़ी पकड़ ली, थे नाराज होगा। ए नहीं माता, क्यां का नाराज होगा? आगे के होसी बताओ। बहुत काल अवध पुरी में आनंद करे, आगे की बात हम फिर कभी बतावेंगे। बहुत दिनां तक अयोध्या में आनंद करेगो। अबार तो ईकी रेखा छोटी है हाथां की, फिर कदे आऊंगा जद आगे बताऊंगा। बहुत सारी दक्षिणा दी है, तो शिव जी दक्षिणा तो आवे है, ब्राह्मणां ने बांट दे है। काग भुसुंडी बोले, बाबा मैं तो 5 बरस अयोध्या में रहूंगा। शिव जी चले जावे है। अब भगवान थोड़ा थोड़ा बड़ा हुआ है, नामकरण को अवसर आवे है। दशरथ जी गुरुजी ने बुलावे है। सब माता, तीनों माता आप आपके बेटा ने गोदी में लेकर बैठ गई है। गुरुजी महाराज आया, बांका पग धोया है अर बाने पवित्र आसन पर बैठाया है। फिर महाराज दशरथ हाथ जोड़कर बोल्या, हे गुरुदेव, म्हारले टाबरां को नाम काढो आज थे। थे सोच राख्यो वो नाम काढो। तो गुरुजी बोल्या, राजा सुणो, अब आप श्री राम जय राम सब बोलो साहब, थोड़ी देर की बात है, खूब बोलो। इनकर नाम अनेक अनूपा। श्री राम जय राम जय जय राम। अब कोई ये लोग कोनी बजाओगा, थे बोलो और ताली बजाओ, बेरो पटे साहब। ठहरो, ठहरो, शुरू करण दो। इनकर नाम अनेक अनूपा। मैं नृप कहूँ स्वमति अनुरूपा। जो आनंद सिंधु सुख राशि, सी करते त्रैलोक्य सुपासी। ओ काम तो जोर को यार। आं का पीसा भी देणा पड़े, बे भी कोनी देणा। आपां आगे से यही कथा करां साहब। एकला ठोकला साहब। थे लोग श्री राम जय राम करबो करो, हमें चौपाई बोलबो करो। और थोड़ो बहुत देणो पड़ा आने भी, फिर फ्री फंड को काम है। ठीक है। कह्यो, ई बालक का नाम बहुत है, मैं भी कोई एक नाम राखूं। आनंद सिंधु सुख की राशि है, सो आनंद धाम वो, सो सुख धाम राम अस नामा। ई बालक को नाम मैं राम रखूं, सारे तीनों लोकां ने विश्राम देवेगो, सारी सभा राम नाम को जय घोष करे। बोलिए रामचंद्र भगवान की जय। हे राजा, कैकेयी जी की गोद में यो जो सांवळो बालक है ना, वो विश्व भरण पोषण कर जोरी। श्री राम जय राम जय जय राम। जाकर नाम भरत अस होई। श्री राम जय राम जय जय राम। यो कैकेयी को बेटो भगवान विश्वंभर को अवतार है, नारायण को अवतार है। मैं इको नाम भरत रखूंगा, सै ने भर देगो। भरत जी प्रेम और त्याग से सै ने भरे ऐसा। प्राप्ति से कोई तृप्ति कोनी होवे, तृप्ति त्याग से होवे, तृप्ति प्रेम से होवे। बे भरत जी में गुण है साहब। सारी सभा जय घोष करे। बोलिए भरत लाल जी महाराज की जय। हे राजा, सुमित्रा जी को ये जो छोटो टाबर है, वो जाके सुमिरन तेरी पुनासा। श्री राम जय राम जय जय राम। नाम शत्रुघ्न वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम। जके के सुमिरण से शत्रुता को नाश हो जावे। मैं भी बालक को नाम शत्रुघ्न राखूं। यो भगवान के हाथ में जो सुदर्शन चक्र है ना, बांको अवतार है। सारी सभा जय घोष करे। बोलिए शत्रुघ्न जी महाराज की जय। अरे कोई शत्रुघ्न जी महाराज को स्मरण करे। म्हारला गुरु जी महाराज शंकराचार्य जी कह्या करता कि सुदर्शन चक्र को कोई स्मरण करे तो शत्रु कोनी मरे, बीके भीतर से शत्रुता मर जावे। कितनी बढ़िया बात है। चोर कोनी मरे, बीकी चोरी की आदत ही मर जावे। आ है आपणे धर्म की विशेषता। फिर वह कहे कि राजा, ओ सुमित्रा को जो बड़ो बेटो है, लक्षण धाम राम प्रिय, सकल जगत आधार, गुरु वशिष्ठ तेहि राखा, लक्ष्मण नाम उदार। यो सुमित्रा को बड़ो बेटो शेषनाग को अवतार है, सारे जगत को आधार है, राम को बहुत प्यारो है। मैं इको नाम लक्ष्मण काढूं, इको मन आपके लक्ष्य में लाग जागो। तो साहब लक्ष्मण जी महाराज की जयकार करे। बोलिए लखन लाल जी महाराज की जय। धरे नाम गुरु हृदय विचारी, भेद तत्व नृप सब सुखकारी। धरे नाम गुरु हृदय विचारी, भेद तत्व नृप सब सुखकारी। भेद तत्व नृप सब सुखकारी। भेद तत्व नृप सब सुखकारी। हे राजा, ए तेरा बेटा चारूं वेदां का तत्व है। और बड़ो उत्सव मनायो गयो, सखियां मंगल गीत गावे है, ब्राह्मणां ने बहुत दक्षिणा दी गई है। और एक गीत गावे साहब, आप सब जाणो, सब सागे ही बोलियो। माता कौशल्या घर आनंद छायो है। माता, बोलो, बोलो। कौशल्या घर आनंद छायो है। हे त्रिलोकी नाथ सुत बण आयो है सहेलियों हे। त्रिलोकी नाथ सुत बण आयो है सहेलियों हे। मंगल गावो हे। माता कौशल्या घर आनंद छायो है। त्रिलोकी नाथ सुत बण आयो हे सहेलियों हे। मंगल गावो हे। माणक मोतीड़ां से चौक पुरावो हे। माणक मोतीड़ा सो चौक पुरावो हे। सुवरण का कलश सजावो हे सहेलियों हे। सुवरण का कलश सजावो हे सहेलियों हे। मंगल गावो हे। माता कौशल्या जी ने पाट बैठावो हे। माता कौशल्या जी ने पाट बैठावो हे। 16 सिणगार सजावो हे सहेलियों हे। 16 सिणगार सजावो हे सहेलियों हे। मंगल गावो हे। माता कौशल्या जी ने पीळो ओढ़ावो हे। माता कौशल्या जी ने पीळो ओढ़ावो हे। रत्नां रा गहणा सब पहरावो हे सहेलियों हे। रत्नां रा गहणा सब पहरावो हे सहेलियों हे। मंगल गावो हे। माता कौशल्या घरे आनंद छायो हे। त्रिलोकी नाथ सुत बण आयो हे सहेलियों हे। मंगल गावो हे। अइयां सखियां मंगल गीत गावे। भगवान थोड़ा सा और बड़ा होया है। माता श्रृंगार करे, पालण में झुलावे। और एक बार की बात है, कौशल्या जी भगवान ने आपका हाथां से स्नान करावे। एक बार जननी अनवाए, करि श्रृंगार पलना पौढ़ाए। श्रृंगार कर दियो है राम जी को, और फिर पालने में सुआ दिया है। और बांके बाद कौशल्या माता के करे, निज कुल इष्ट अजिदेव भगवाना, पूजा हेतु कीन्ह असनाना। आपका इष्ट देव भगवान की पूजा करे है, पूजा के लिए स्नान करे है। देखो, पूजा में चीज की कीमत नहीं है। आप सवा मणी लगाओ हो कि आप 56 भोग लगाओ, पूजा में केवल केवल शुद्धि और प्रेम। सबसे पहली पूजा में शुद्धि चाहिए। पूजा में बुद्धि कम चल सके है। बुद्धि भगवान दे बी से ज्यादा आपां ल्यास्यां कठे से। पण शुद्धि तो आपणे हाथ की बात है। आजकल लोगां में शुद्धि सादी क्यों, हाथ धोणो तो जाणे ही कोनी है जा। पहली ई आपणे राजस्थान में साहब, गांव में मैं देख्यो, बिना हाथ धोए परांडे से पाणी कोनी ले सकता, टाबर बड़ा बूढ़ा कोई। और जे हाथ लगा दे तो सब बर्तन मांजना पड़ता। आजकल तो साहब हाथ के धोवे, गंडकड़ा राखे घरां में। बे ठाकुर जी ने चाटे है बे, और आसो है आजकल। गाय कोनी राखे, पण गंडकड़ा राखसी। के फैशन आई है। आ गंडकड़ा गळा में घणा ही घूमता, पहली बताओ, बाने सही रोटी देता, है ना, सब रोटी देता बाने। अब घर में राखे, रुक जाओ, समाज की आ ई बुद्धि रही ने, तो थोड़े दिन में गधेड़ा राखेगा साहब, पक्का पक्का देख लियो, गधेड़ा ने घर में राखेगा लोग। मजो है साहब। अब शुद्धि कियां रहेगी साहब? शास्त्र तो कहे कि कुत्ते को स्पर्श हो जावे तो कपड़ा समेत नहाओ। अब बताओ, शुद्धि कठे है? नाम की शुद्धि है साहब, कुछ शुद्धि सादी नहीं है। मने लोग कह्या करे, कई संत महात्मा में बैठा, महाराज आजकल शुद्धि नहीं है। मैं कह्या करूं बस राम नाम ही शुद्ध है और कुछ शुद्ध नहीं है साहब। केवल भगवान को नाम ही शुद्ध है। ई खातर मैं आपने आदत करूं, बाबा राम राम। ए बाबा राम राम। बाबा राम राम। बाबा राम राम। बाबा राम राम। बस यो शुद्ध है। वो पक्को शुद्ध है साहब, वो सबने शुद्ध कर देगो साहब। शुद्धि नहाणो धोणो तो साहब, पहली मैं छोटो थो तो कोई आपणी राजस्थान की कोई माता जी थी, मैं कहतो नहायो कोनी, नहायो कोनी, तो बा कुछ दो सुनायो अटपटी फालतू बात है। कहने को मतलब नहाणो धोणो सब बेकार चीज है, बिना नहाए जीम ले वो बेटो सपूत, यां कहती है। तो पूजा में तो शुद्धि चाहिए साहब। स्नान करियो कौशल्या जी, और फिर देखो आपका हाथ से बनावे है रसोई, आपका हाथ से करी पूजा, नैवेद्य चढ़ावा, धूप दीप नैवेद्य चढ़ायो है, और भगवान खातर प्रसाद आप बनावे है। और नौकर चाकर बनावे ना साहब, आंको कोई भरोसो कोनी है। सच्ची घटना है साहब। अब नौकर यो रोटी बना रियो है, अर बी के सर्दी का दिन है, और जुकाम लाग गई है, और नाक में केमिकल आगो है, वो आटो ओसना है, और बीच में ही बोड़ा उनको आगो जे के करे, वो काढ़ियो रे बम ही। यो ल्यो सा, फलको ल्यो। अयां होवे कोनी। जय बालाजी की। जय बालाजी की। जय बालाजी की। शुद्धि सादी खत्म कर दी। आने वाला दिन तो बहुत खराब होगा साहब, पक्का गधेड़ा पालेगा है व्यासपीठ से साहब। आज से 50 बरस पहली गंडकड़ा ने कोई घर में राखे सोचता के, तो शुद्धि नहीं हुई। कौशल्या जी ये सब, ये कथा तो सब बतावे साहब, शुद्धि। बुद्धि की आवश्यकता नहीं है पूजा में, केवल शुद्धि, केवल शुद्धि, केवल शुद्धि। आज शुद्धि है ही कोनी तो क्यां की पूजा है साहब? राजी हो जाओ, मैं पूजा कर ली, मैं पूजा कर ली। कौशल्या जी स्नान करे, भोजन बनावे और फिर भगवान के भोग लगावे। और फिर आकर देखे कि राम जी वो भोग लगाएड़े में से ही खावे। कौशल्या जी देख्यो रे, मैं इने पालण में सुआ कर आई, यो अठे कियां आगो? तो जाकर देख्यो तो पालण में भी सुत्या है और अठे भी है। अरे दो टाबर कठे से आगा? कौशल्या जी घबरावे लागी। तो भगवान थोड़ा सा हांस्या है, विस्मयवंत देखी महतारी। तो साहब राम जी हरि हंस दीन मधुर मुस्कानी। राम जी थोड़ा सा मुस्कुराया है और माया लागी है। माता जी ने आपको विराट रूप दिखावे। देख रावा मातहि निज अद्भुत रूप अखंड। रोम रोम प्रतिलागे कोटि कोटि। ओम में करोड़ां ब्रह्मांड निकल रिया है। इयां भगवान आपको रूप दिखावे, कौशल्या जी डर जावे, घबराण लाग जाए, पसीना आगा, आंख्यां बंद कर कर बैठगी, तो भगवान फिर छोटा सा होगा है। फिर देखियो के जो डर लागे, स्तुति करणो चावे, डरे है। स्तुति करी न जाई भय माना। श्री राम जय राम जय जय राम। जगत पिता मैं सुत करी जाना। श्री राम जय राम जय जय राम। ये हरि जननी बहुविधि समुझाई। श्री राम जय राम जय जय राम। जन कतहु कहसि सुनि माई। श्री राम जय राम जय जय राम। कौशल्या जी स्तुति कोनी करे, डर लागे। तो राम जी आपकी माता कौशल्या जी ने बहुत समझावे, हे माता जी, म्हारलो रूप देखियो है बार, वो कोई ने मना बतायो। कौशल्या जी बोली, अब मैं तो सैने बतासूं। क्यों? तेरी चाबी मेरे हाथ में आ गई। साब, कोई की कमजोरी कोई पकड़ ले है, तो बीने चावे भी या ना चावे। एक बाप बेटा गाड़ी में बैठ्या है और वो छोरो स्टेशन, पहली ठेसण आई गई, मैं पापा आइसक्रीम खाऊंगा। पापा बोले, साले का चपाट दूंगा, खावेगो आइसक्रीम, मुंडो तो आइसक्रीम को सो ही है तेरो। छोरो धीरे से बोलियो, पापा बता दूंगा। जब पापा को पाड़ो ढीलो होयो, बिन आइसक्रीम बारे में दे छोरा ने, बाली ने एक आइसक्रीम। सामने दो चार आदमी बैठ्या कि साहब, वो के कमाल है। वो छोरो बोले, बता दूंगा, और बापू आइसक्रीम दिवा दी। आगली ठेसण आई, छोरो कहे, पापा, पापा, पेड़ो खास्यूं। अरे बोले, हद होगी, अबार आइसक्रीम खाई है, आगली स्टेशन पेड़ो खाऊंगा पापा, नहीं तो बता दूंगा। पापा कहे, पेड़ा हरा दे, पेड़ो इन्हें दे, इनको मुंह गाड़। आगली ठेसण आई, पापा, पापा, समोसो खास्यूं। पापा बोले, हद होगी, तू मन्ने ही खा ले। बोले, बता दूंगा। पापा समोसा हरे ने बुलायो। सामने पे बैठ्या मां से रह्यो कोनी गयो, भाई साहब, वो के अड़ंगो है, वो छोरो पहली मांगे, थे इने थप्पड़ दिखाओ, और फिर यो कहे बता दूंगा, तो थे ही से दब जाओ। अरे बोले, भाईड़ा, के बताऊं, ओ है उम्र ईकी ज्यादा है, अर मैं ईकी आधी टिकट लेई है। ओ कह टीटी आओगे जब। बाबा। राम राम। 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 बहुत ठीक साहब। तो राम जी ने कौशल्या जी कहा, मैं सैने बता दूंगी। राम जी बोलिया, माता जी कुछ घूस घास ले लाकर मुंडो तो बंद करो, तो देसी के। हाँ, कौशल्या जी मांगे। बार बार कौशल्या विनय करहिं कर जोर, अब जनि कबहूँ व्यापे प्रभु मोहि माया तोर। हे राम, आ थारली माया बड़े बड़े ज्ञानियां ने नचा गेरे है। मेरे ऊपर कृपा कर जो मेरे ऊपर असर नहीं होवे। भगवान बोलिया, माता जी बतायो मत कोई ने, बस सब ठीक है, माया थारो क्यूं ही कोनी बिगाड़े। और ईके बाद भगवान थोड़ा सा और बड़ा हो जाए और आंगणे में खेले है भगवान। मणियां लाग री है, राम जी को रूप दिखे बा में। नृप की मणिमय अंगनाई, शोभा बरनी ना जाई। हिलमिल खेले चारों भाई, झांकी अजब बनी। अरे देखो बठे पत्थर कोनी लाग रिया, मणि लाग री है, बामें राम जी को रूप दिखे। जे राम जी माँ ने पूछे, माँ, ई जमीन में कोई है? बारणे कोनी आवे। माँ, ये बाहर क्यों नहीं आवे? माँ, ये बाहर क्यों नहीं आवे? अंगनाई के भीतर भीतर मेरे संग संग धावे। माँ, ये हे माता जी, ओ कुण है जमीन में? ओ बारणे कोनी आवे, आंगणे में मेरे सागे सागे फिरे। माँ बोली, बेटा, लाल या धरती में को नाही, जो तुझको चलती फिरती दिखे, सो तेरी परछाई। लाल या धरती में को नाही। बेटा, ई धरती में कोई कोनी है, तेरी छाया है। राम जी बोल्या, माँ, इयां तो मत बोलो। केवल समझो ना परछाई, मेरी दुल्हन धरती माई। केवल समझो ना परछाई, मेरी दुल्हन धरती माई। मेरी दुल्हन धरती माई। काहे बाहर आवत नाही, सो बता दे जननी। काहे बाहर आवत नाही, सो बता दे जननी। माँ, मेरी बीनणी है धरती में। अरे बेटा, तू बावळो, वो बीनणी बाप के घरां होसी, क्यां की धरती में है? राम जी बोल्या, माँ, म्हारली तो धरती में ही, आवे जद पूछ ले, पण या बारणे कोनी आ री है, दिखे तो है। तो माँ भी टाबर ने बियां ही समझावे, बेटा, जकी चीज जमीन में है के बने काढणी पड़े है। माँ, कियां काढस्यां? सुण बेटा, कोई हल जो चलावे, तब तो दुल्हन बाहर आवे। कोई हल जो चलावे, तब तो दुल्हन बाहर आवे, तब तो दुल्हन बाहर आवे। नख के नारायण हरसावे, मिले बना और बनी। नख के नारायण हरसावे, मिले बना और बनी। बेटा, कोई हल चलावेगो ना, जद बा जमीन में से बारणे आ जावेगी। अइयां राम जी ने बहलावे। अरे, एक बार तो संझा के समय माता जी राम जी ने गोदी में लेकर बैठी है और आकाश में चंद्रमा उदय होयो है साहब। गोल गोल चंद्रमा देख्यो होगे, जे राम जी कहे, हे माता जी, ओ ऊपर के गोल गोल के है यो? माता जी बोली, बेटा, यो चंद्र है। माँ, ल्या दे, मैं खेलूंगा। हठ पकड़े राम लला, मैया री मोहे चंदा ला दे। हठ पकड़े राम लला, मैया री मोहे चंदा ला दे। हठ पकड़े राम लला, मैया री मोहे चंदा ला दे। ए चंदा ला दे री मैया, चंदा ला दे। ला दे चंदा ला दे रे मैया, चंदा ला दे। ला दे, ला दे, चंदा ला दे री मैया, चंदा ला दे। हाँ, चंदा ला दे रे मैया, चंदा ला दे। हठ पकड़े राम लला, मैया रे मोहे चंदा ला दे। हठ पकड़े राम लला, मैया रे मोहे चंदा ला दे। माँ, ओ चंद्रमा मने ल्या दे, मैं खेलस्यूं। अरे बेटा, ओ कोई हांसी खिला रो है के? चंद्रमा ने कोई धरती पर उतार सके? चंद्र ने कोई धरती पर उतार सके? राम जी हंस कर बोल्या, माता जी, थारे में तो बा ताकत है, ओ चंद्रमा बापड़ो के है, आप तो रामचंद्र ने धरती पर उतार्यो है। अयां की बात राम जी कवे, माता ने बहुत आनंद होवे, बाल लीला हो। दशरथ जी महाराज जीमण ने बैठे जे आवाज लगावे, भोजन करत बोली जब राजा। श्री राम जय राम जय जय राम। नहीं आवत तजि बाल समाजा। श्री राम जय राम जय जय राम। ये कौशल्या जब बोलन जाई। श्री राम जय राम जय जय राम। मुखि प्रभु चलहीं पराई। श्री राम जय राम जय जय राम। देखो, दशरथ जी बुलावे जद राम जी कोनी आवे। राम जी से पूछ्यो तुलसीदास जी, महाराज, बापू बुलावे और बेटो कोनी आवे, ओ ही सिखाओ के? तो राम जी बोल्या, पिताजी बुलातो तो मैं आई जातो, पण राजा बुला रियो है। देखो, भगवान आपणी भाषा कोनी समझे है साहब, भगवान आपणो भाव समझे है। भाव कियां को है। और कौशल्या जी जब जावे न साहब, तो ताहि धरे जननी हठि धावो। अरे वेद बांको पार कोनी पावे, शिव जी के ध्यान में कोनी आवे, बांने माँ कौशल्या पकड़ कर ल्यावे। मतलब के है, स्वामी जी महाराज रामसुखदास जी जीवन भर आपां ने सिखाता रह्या कि भगवान से कोई संबंध जोड़ ल्यो, भगवान ने माँ बणा ल्यो, भगवान ने बाप बणा ल्यो, अरे भगवान ने बेटो बणा ल्यो, भगवान ने गुरु बणा ल्यो, भगवान ने चेलो बणा ल्यो साहब। अयोध्या में एक महात्मा जी था, भगवान ने चेलो, वह पढ़ाता साहब, शिष्य बना। कोई संबंध भगवान से साहब। एक माता जी, बूढ़ी माता जी, बा वृंदावन में रहती। जब बा कीर्तन करती बिचारी, सुण्यो जी हाँ, बा दीन बंधु दीनानाथ मेरी डोरी तेरे हाथ कीर्तन है। तो बांके तो वो याद रहतो कोनी, दीन बंधु दीनानाथ तेरी डोरी मेरे हाथ, दीन बंधु दीनानाथ तेरी डोरी मेरे हाथ। और ठंड के दिन में कीर्तन जोर से करती, ज्यूं ठंड लागे जोर जोर से, दीन बंधु दीनानाथ तेरी डोरी मेरे हाथ। एक महात्मा जी सुण्यो, महात्मा जी बीने के तू बावळी है के? ओ क्यांको कीर्तन करे? दीन बंधु दीनानाथ तेरी डोरी, भगवान की डोरी तेरे। बा हंस कर बोली, बाबो जी, के फर्क पड़े है, चाहे मेरी डोरी बांका हाथ में हो, चाहे बांकी डोरी मेरा हाथ में। अरे संबंध तो जुड़गो, कनेक्शन तो होगो। बात संबंध की है बस। जुड़ाव तो होगो ने, डोरा डारी में क्यूं ही कोनी पड़्यो है। भगवान से कोई संबंध स्थापित करो। सांची बात या है, बस संबंध स्थापित कर ल्यो। आगे की कथा में काल मेरो प्रयास रहेगो कि कथा शुरू होता ही थोड़ी देर बाद में राजा मोरध्वज को भजन साहब, अठे का रतनगढ़ का ही लोग, बांके सागे मैं सीख्यो, बहुत पुरानी जमाने की बात है। वो भजन जित्तो याद होगो थाने, भगत छलन के काज रूप साधु का धार्या है, बीकी काल चर्चा बैठता ही थोड़ी देर बाद होवेगी। तो जका ने सुणनो होवे, टाइम से आयो। हम राम जी के, राम जी हमारे हैं। हम राम जी के, राम जी हमारे हैं। राम जी के, राम जी हमारे हैं। हम राम जी के, राम जी हमारे हैं। अरे आपां ने तो वो गाणो चाहिए, म्हे तो म्हारे राम जी का, हे राम जी हमारा रे। मैं तो बोलो, बोलो, बोलो। राम जी का, राम जी हमारा रे। मैं तो म्हारे राम जी का, राम जी हमारा रे। हे राम जी हमारा म्हाने रे लागे घणा प्यारा रे। राम जी हमारा म्हाने लागे घणा प्यारा रे। राम जी हमारा म्हाने रे लागे घणा प्यारा रे। राम जी हमारा म्हाने लागे घणा प्यारा रे। अरे तो म्हारे राम जी का, हे राम जी हमारा रे। मैं तो म्हारे राम जी का, राम जी हमारा रे। मैं तो म्हारे राम जी का, हे राम जी हमारा रे। मैं तो म्हारे राम जी का, राम जी हमारा रे। मैं तो म्हारे राम। आओ संक्षिप्त रामायण पाठ कर ल्यां, 5 मिनट लागेगा और फिर 5 मिनट आरती में। आप लोग इसी प्रकार शांति जो बना रखी है वो आरती तक बीने बनाए राखोगा, या प्रार्थना है। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। नाथ कृतारथ भयहु मैं, तव दर्शन खल राम। आयसु देहु सु करहु अब, प्रभु आयहु केहि काम। सदा कृतारथ रूप तुम्हें, कहै मृदु बचन खगेश। जेहि के अस्तुति सादर, निज मुख कीन्ह महेश। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। सुनहु तात जेहि कारण आयउ। सो सब भयो सरस। करहिं विविध विधि। मन मह परम उछाह। ऋषि आगमन कैसे पुनि। श्री रघुबीर विवाह। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। बहुरि राम अभिषेक प्रसंगा। पुनि नृप बचन राज रस भंगा। पुरवासिन कर विरह विषादा। कहसि राम लक्ष्मण संवादा। विपिन गवन केवट अनुरागा। सुरसरि उतरि निवास प्रयागा। बालमीक प्रभु मिलन बखाना। चित्रकूट दिवि बसि भगवाना। सचिवागमन नगर नृप मरना। भरतागमन प्रेम बहु बरना। करि नृप क्रिया संग पुरवासी। भरत गए जहाँ प्रभु सुख राशि। पुनि रघुपति बहु विधि समुझाए। लय पादुका अवधपुर आए। भरत रहनि सुरपति सुत करनी। प्रभु अरु अभिषेक पुनि करनी। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। कहि विराध बध जेहि विधि। देह तजी सरबंग। बरनि सुतीक्ष्ण प्रीत पुनि। प्रभु अगस्त्य सुत संग। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। कहि दंडक बन पावन ताई। कीध मैत्री पुनि तेहि धाई। पुनि प्रभु पंचवटी कृत वासा। अंजी सकल मुनिन की ठासा। पुनि लक्ष्मण उपदेश अनूपा। सूपनखा जिमि कीध कुरूपा। खर दूषण बध बहुरि बखाना। जिमि सब मरम दसानन जाना। दस कंधर मारीच बध कही। जेहि विधि भए सो सब तेहि कही। पुनि माया सीता कर हरना। श्री रघुबीर विरह कछु बरना। पुनि प्रभु गिद्ध क्रिया जिमि कीनी। अधिक बंध सबरी गति दीनी। बहुरि विरह बरनत रघुबीरा। त्रिविधि गए सरोवर तीरा। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। प्रभु नारद संवाद कही। मारुति मिलन प्रसंग। पुनि सुग्रीव मिताई। बालि प्राण कर भंग। कपिहि तिलक करि प्रभु कृत। शैल प्रवर सन्मान। बरनन बरसा सरस अरु। राम रोष कपि त्रास। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जेहि विधि कपिपति कीस पठाए। सीता खोज सकल दिस धाए। विप्र प्रवेश कीन जेहि भांति। कपिन बहोरि मिला संपाती। सुनि सब कथा समीर कुमारा। आघत भयो पयोधि अपारा। लंका कपि प्रवेश जिमि कीना। पुनि सीतहि नीरहि जिमि दीना। बन उजारि रावनहि प्रबोधी। पुर लहि नाघेउ बहुरि पयोधी। आए कपि सब जहँ रघुराई। वैदेही की कुशल सुनाई। सेन समेत जथा रघुबीरा। उतरे जाइ वारिधि तीरा। मिला विभीषण जेहि विधि आई। सागर निग्रह कथा सुनाई। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। सेतु बांध कपि सैन जिमि। उतरी सागर पार। गयउ बसीठी बीर बर। जेहि विधि बालि कुमार। निसिचर कीस लड़ाई। बरनसि विविध प्रकार। कुंभकरन घन नाद कर। बल पौरुष संघार। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। निसिचर निकर मरन विधि नाना। लंकपति रावण समर बखाना। रावण बध मंदोदरी सोका। राज विभीषण देव अशोका। सीता रघुपति मिलन बहोरी। सुरन कीन स्तुति कर जोरी। पुनि पुष्पक चढ़ि। संदेह, सुनहु सकल भयउ राम पद नेह। तव प्रसाद भा यस तिलक। बोलो जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सब संतन की जय। आप लोग आपके स्थान पर ही बैठा रहोगा, आरती जितनी देर में हो जावे। और या कथा आप अपने घर में भी देख सको, यूट्यूब में जाकर शिव शक्ति टीवी पर आप आ कथा सदा के लिए देख सको, बीको भी आप ध्यान रखो। कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्र सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। आरती श्री रामायण जी की, रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। आरती श्री रामायण जी की, रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, शुक सनकादि शेष अरु सारद। बरनी पवन सुत कीरति की। आरती श्री रामायण जी की, रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। गावत वेद पुराण अष्टदस, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस। सार अंश सम्मत सबही की। आरती श्री रामायण जी की, रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि बरज बखानी, काग भुसुंडि गरुड़ केहि की। आरती श्री रामायण जी की, रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। कलि मल हरणी विषय रस फीकी। सुभग सिंगार मुक्ति जुवती की। ललन रोग भव मोरी अमीकी। तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की, रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। बार बार बर मांगहूँ हरषि देहु श्री पद सरोज अनपायनी। भगत सदा सतसंग मो सम दीनन दीन हित। तुम समान रघुबीर अस विचारि रघुवंश मनि। हरहु विषम भव भीर। कामिहि नारि पियारी जिमि लोभी प्रिय तिमि रघुनाथ निरंतर प्रिय लागहु मोहि राम। सेवा पूजा बंदगी सबही आपके हाथ। मैं तो कछु जानूं नहीं। आप जानो रघुनाथ। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सब संतन की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय हो। गौ हत्या बंद हो। भारत माता की जय। गंगा मैया की जय। जगत गुरु शंकराचार्य भगवान की जय। पंचमुखी बालाजी महाराज की जय। हर हर महादेव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री पंचमुखी बालाजी महाराज की जय। नमः पार्वती पते हर हर महादेव। किसी का चश्मा यहाँ छूट गया है, जिनका हो आकर ले जाए। आए हुए सभी श्रद्धालुओं से निवेदन है कि वाहन व्यवस्था बाहर मंदिर के गेट से बाहर पंचमुखी बालाजी परिवार के द्वारा निःशुल्क वाहन की व्यवस्था जो निरंतर चल रही है, आप अपने सभी वाहनों के नंबर ध्यान में रखें। स्थान दास बालाजी सिनेमा हॉल, ताल वाले बालाजी, इन सभी स्थानों पर निरंतर रोज़ वाहन की व्यवस्था रहती है और रोज़ वापस उसी स्थान पे छोड़ने के लिए वाहन की व्यवस्था। जिस किसी का भी चश्मा हो, यहाँ मंच पर आकर ले जाए। और महाराज जी का ये कथा का कार्यक्रम निरंतर रोज लाइव शिव शक्ति चैनल के द्वारा प्रसारित हो रहा है। आप कभी भी उसका लिंक अगर लेना चाहो।